राम राम बे सारियां ने। राम राम बे। एक बात सुनो, एक पंडित था बे, अर वो तड़के उठदे रोज नदी पर नहाण जाया करता। अर नदी पर नहा धो के उड़े अपणे सूर्य ने जल दिया करता। अर जब नहा धो के उस नदी में उड़े लोग दे दिया करते, अर उसका रोज का काम था। अतः एक दिन वो तो सूर्य ने जल देण लाग रहा, अर एक धोबी उड़े कपड़े धोण लाग रहा। अर जब उस धोबी ने न्यू देख्या ना, अक यो पंडित जल देण लाग रहा है, उस धोबी ने ना थापी मारणी और तेज कर दी अपणे कपड़्यां के। अक इसका ये तेरे कपड़्यां के छिट्टे लागेंगे, कपड़्यां के छिट्टे इसके लागेंगे। हाँ, तो वो तो पंडित बे जल देण लाग रहा, अर उसकी अंजलि में ना उसके कपड़्यां का जो गंदा जल था, घणा ए लागण लाग रहा। अर पंडित कुछ ना बोल्या। आ तो न्यू कहा, ऊपर बैठे बैठे भाई भगवान नारायण देखण लाग रहे थे। अक देख, यो तो पंडित जी स्नान करके जल देण लाग रहा है, धोबी कितनी जल्दी कर रहा है, कितनी तेज तेज थापी, तेज तेज थापी मारण लाग रहा है। अर बोला गंदा पाणी देण लाग रहा है। आ तो उसने सुदर्शन भगवान बुलाए नारायण जी ने, अक भाई तू न्यू कर, नीचे जा, अर देख बोला जो ये धोबी है ना, ये धोबी का सिर काट ल्या। बोला यो बढ़िया काम ना करता। बोला ठीक है भगवान जी, जैसी आपकी आज्ञा। चाल पड़ा। तब बे इतने उस घाट पे आए ना, इतने वो पंडित जी की वा जल की आराधना खत्म होगी। इतना पंडित जी उस धोबी के लड़न लाग लिया। न्यू बोला, रे, थोड़ी बहुत तन्ने शर्म नहीं आंदी? तू माड़ी ही 2 मिनट रुक नहीं सका था, इतना मैं जल दूं था। तन्ने कति गंदा पाणी मेरी अंजलि में इतना भर दिया। अर धोबी न्यू कहवे, अक तन्ने के शर्म क्यों नहीं आंदी? तू इस घाट पे आया, तू परे न घाट पे कोन गया पाणी देण खातर? तन्ने यो ही घाट पावे था, माड़े कपड़े धोऊं था। हाँ, तो दोनों बराबर हो गए। इब सुदर्शन भगवान तो नीचे आके न्यू देखा। अक भगवान नारायण जी ने तो न्यू कही थी कि भाई तू धोबी का सिर काट ले, मन्ने न्यू तो ना बेरा धोबी कौन सा है, कौन सा का सिर काटूं, ये तो दोनों लड़न लाग रहे हैं। आ तो देख देख के अपने उल्टे पहुंच गए। पहुंच गए तो भगवान बोले, बोले, अरे ले नहीं सिर काट के? बोले, ले आऊं क्यूकर, मन्ने तो न्यू ना बेरा पट्या के धोबी कौन सा है। मैं गया वहां तो दोनों लड़न लाग रहे हैं। आ तो भगवान बोले, ठीक है, तो तू रहने दे। तो बोला, ठीक है। आ तो बे न्यू कहा कि जब कोई बात थारे ते ना सुलझे ना, तो ये उलझे हुए जो धंधे हैं ना, ये उस भगवान को सौंप दो। आ तो यो तुरंत उस समस्या का समाधान कर देगा, जो थाम नहीं कर सके ना, यो पल भर में समाधान कर देगा। लेकिन हम के हैं, हम अपने आप पे कर देवां हाँ उसका समाधान, तो अपने आप करण में तो फिर न्यू कहा जो भगवान ना मौका ही नहीं देंदे। हाँ, तो भगवान कितना मदद करेगा? हम तो पहले बाज लिया, हाँ। हाँ, तो यो भगवान समझावे है। गाल दे तो तू चार दे। हाँ, हाँ, तो फिर उस में न्यू बताया इसने कि उस पंडित में और उस धोबी में फिर फर्क के रह गया जब वो दोनों लड़ते पाए थे। और जब वो पंडित थोड़ी ही भी शांति करा होता, आप पे ना उसका सिर कटवा के मंगा लिया था। हाँ। अत न्यू कहा, ये उलझे हुए जितने धंधे हैं ना, ये भगवान के समर्थ कर दो। भगवान अपने आप तुरंत संभाल लेगा। फिर म्हारी जल्दबाजी है ना, ये काम करने नहीं देती, हम आप पे बन गया सारे काम। वही काम। राम राम। राम राम।